ঢের হলাই রে আদিবাসীকে নাচুয়ায়। এখন আমি আর নাই মানবো। এখানকার যুবক যুবতী মান যাই উঠায়, যাই নি নাই, এখানকার বুড়া বুড়ি মান বি যাই উঠায়। এবার এসটি আমি লেগে থাকবই, আর এসটি মোর লাগি নাই মাথ, মোর চাইত কে লাগি মই টেক পাই আগে बढ़ा থ। एक लाइन का पाई गए कल सुनबा काउंसिल से हमार वोट के कैसे कटवाए, वोटिंग पावर सब ले लेवा था। सोचा आज ओकरा दिन हमें वोट दिली, ढेर कोई भूल कर ली, मुर्गान फाका वोट दिली, सिकर से वोट के पावर इतना है कि नहीं जाना, ताकि नेक्स्ट टाइम যেটা ভোট দেবই सिर्फ आदिवासी जात के खातिर में देবই, এটা হইল নয় পড়া। যে নেক্সট টাইম সে ভোট দেবই এবার इसने ভোট নাই দেবই, सिर्फ आदिवासी जात के खातिर में ভোট। ঢের হলাই রে আদিবাসীকে নাচুয়ায়। এখন আমি আর নাই মানবো। এখানকার যুবক যুবতী মান যাই উঠায়, যাই নি নাই, এখানকার বুড়া বুড়ি মান বি যাই উঠায়। ওটা লাগে এক জোর পালিয়ে তো পারে শুনবই कैसे हमनी ভোটিং পাওয়ার কাটাবো। धन्यवाद। इथु गुवाहाटी हाई कोर्ट में कार्बी आंगलोंग ऑटोनॉमस काउंसिल मन पीआईएल फाइल कर रहे, पीआईएल फाइल करार पीछे गुवाहाटी हाई कोर्ट में इमान के एसटी ऑर्डर मिल जाए और एसटी ऑर्डर तक इमान ई बिल में इनकॉर्पोरेट करा है। मैं उन लाइन वाले पढ़ हुआ था। It was further stated that the Honorable Guwahati High Court in PIL number 9/2017 in their judgment dated 18 May 2018 has directed the Karbi Anglong Autonomous Council to make a law for conduct of elections and preparation for voters list of the Autonomous Council within 6 months, and the time for which was extended to 13 January 2020 on petition from the Autonomous Council. The draft law is with the Assam government. The judgment of the Honorable Guwahati High Court applies to all autonomous councils under the 6th schedule. Therefore, the proposed amendment of paragraph 2, sub-paragraph 7, mark point 28, the superintendent's direction and the state of Meghalaya until approved by the governor of that state must be cancelled. Thank you. পড়া গান সাথে সাথে বলবে। Mainly एखान थोड़ा आगे मैं राहुल के बता रहा हूँ कि the Constitution 125th Bill Amendment 2019 এই বিলটা नॉर्थ ईस्ट के 10 to 6 schedule autonomous council लगे पारित कराल जाते और ई बिल में ढुकाई लगे तुम्हारे एक पीआईएल, एक PIL Guwahati high court में फाइल के रहे उठा रहे कार्बी आंगलोंग ऑटोनॉमस काउंसिल और उकार में वन स्टेप है, माने जोन 2 मान काउंसिल में कौन आदमी वोट दिबी, कौन तारीख में वोट देबे, लिस्ट कैसन बनी, वो सब power 6 schedule autonomous council के हाथ में जाए। তার মানে এই বিলটা যদি রাজ্যসভা में যদি পারিত হয়ে যায় বলে অটোনমাস কাউন্সিল মানকে অ্যাবসলিউট পাওয়ার মিলি তোমার নিজে সিদ্ধান্ত लेबे कि के वोट दिबी और वो लिस्ट के নিজে बनाई के ओहे मान নিজের हिसाब से इलेक्शन के তোমার চালাই लेबे, वो हेड आएगी। धन्यवाद। বুঝ পালা नहीं तो हमने क्या वोटिंग पावर से मारा था भाई। অটোনমাস কাউন্সিল তিনসুকিয়া, যোরহাট, ডিব্ৰুগড় দুই জেলা, মাত্র এখন শোণিতপুর, বিশ্বনাথ থোড়াখান পাইছে। আবার ও রেল লাইন তো দিয়ে জেলা এখন থোড়াখান নিচে পাইছে। কাই যে শোণিতপুর কে দোসরা কে অটোনমাস কাউন্সিল নাই, তো এটা কোনো বিশ্বাস আছে? বিশ্বাস है बराबर? और में तो खत्म हो गए, सब के खत्म कर देवा है। अरे एहे आदिवासी के खिलाफ जाए कोन झुमुर नाचवा, तो ई लीडर माटे लात मार के लागिन नहीं बोला, लात मार के लागिन नहीं। सबसे पहले आइस के पैसे जितना एमएलए ना है आदिवासी उनके घाट को हमें के घेराव करके लगे और पूछबे तो कोई आदिवासी के होइबे ना एमएलए जा है समाज जात में काम কাজ পারবে কি নাই, যদি নাই পারবে তো পদত্যাগ দেখ লাগে বিলকুল বলে পারবে, পারবে কি নাই, পারবে কি নাই। সেখানে प्यारे भाई बहन हमारा सामने भाग रहा है, সেখানে আপনারা সামনে আমার সাথে সময় है, তোমার से আমি শর্ট से বুঝবই আর মান কথা পাই। তো এখন বহুত বিপদ মে আহি এই বিলটা যেখানে পাস হয়ে যায়, যেখানে রাষ্ট্রপতি মার থাপা মার দিলি, সহি মার দিলি, আমি কোনো কাজ নাই পারব। এরকম ডাবল আন্দোলন করলে কোনো কাম নাই দিবি। हमने हजार हजार रास्ता में मुई दिलो कोनो काम नहीं दिबी। যে কারে খাই এখানে কারে করি এখন বাতাবা, এখন जोटा कारण দিবে গালতি লাগলো, ठीक है ठीक है। तो हमने सबको एक में से निकल गई हुई नहीं बोला कि एक हफ्ता आंदोलन में आसाम के हमें हिल्ला देख लगे। लगी में पड़ा लगी सरकार से आंदोलन कर सिस्टम में हमनी के थोड़ा कम लगी कर कोई। प्यारे भाई भाई मान, मैं आज बात कर रहा है, स्पीच देखना खोजा को आज सिर्फ डायरेक्ट बात कर खोजा को, जेहेतु जायत विपद में जायत के काल का हुई कोनो पता ना के माटी के पावर से खत्म करते হলে আমার কাজ আছে। এই বাগান দেখো কা বলে না, এই মাটিগুলা তো কোম্পানির হয়, আপনার উপর হয়, তার মানে আমার হওয়া কোনো অধিকার রাখে বলে থাকে।